जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आ हूँ एपीजे अब्दुल कलाम गार्डन, जे ह विसापुर जाए के रोड में हेबे संगवारी हो। ये हरे मोर पीछे में जो दिखत हे, वहाँ आ हूँ मैं संगवारी हो। ये दे एपीजे अब्दुल कलाम गार्डन। ये गार्डन उतना खास नहीं है संगवारी हो, काबर कि महूँ पहली बार आऊँ ना घूमे सब, तो ये दे कोई है भी नहीं है ज्यादातर। हाँ, बहुत कम आथे आदमी यहाँ घूमे बर। तो ये दे संगवारी हो, लइका मन के बस झूलना उलना हेबे, ये दे लइका मन के खेलौना सके दे, ओकरेच मन बर। ये दे संगवारी हो, संगवारी हो, ये चंद्रपुर से होही तो हाँ, एक आध 2 किलोमीटर हेबे चंद्रपुर से। एपीजे अब्दुल कलाम गार्डन हे दे, झूला उला हे, व्यायाम करे के हवे दे संगवारी हो। सबो डहान हे दे, इतना खास भी नहीं है। ये दे संगवारी हो, देख सकते हो सबो डहान। ये दे। संगवारी हो, ये दे खिसल पट्टी हेबे, दू ठक लइका मन के खेले के झूलना कहि सकथस, खिसल पट्टी ये दे। ये दे संगवारी हो, लइकच मन के खेलौना हे दे। ये का करे करे, चघे करे हे दे, झूले के, वहाँ बैठे करे संगवारी हो, अउ एला अइसे गोल घुमाए, फिर घूमत नहीं, जाम हो गए का तो। ये दे संगवारी हो। संगवारी हो, आज हनुमान जयंती, तेकर सेती आप मन ला हनुमान जयंती के आप ला बहुत बहुत बधाई संगवारी हो। संगवारी हो, एदे बैठे के बे, अउ कर हे झूलना, इसे ट्राई मारे के देख सकते हो संगवारी हो, ट्राई मारत हे दे। झूले के कहि सकथस एदे। एदे संगवारी हो, एदे अहू कर हे झूलना, एदे चघे के, ए डहान ले ओ डहान अइसे आए के। एक से एक के झूलना हे संगवारी हो, आहा दे देखना, आहा दे। एदे अहू ऊपर चघे करे का तो, आहा दे। देख सकते हो संगवारी हो। संगवारी हो, एदे अंदर से, ये बे खिसल पट्टी खिसले के अंदर से जाए के, ये दे संगवारी हो, देख सकते हो संगवारी हो, ये दे सबो डहान झूलना ही झूलना। चल एक घाव देखथन अउ ट्राई, आहा दे अइसनो झूलना हे दे संगवारी हो। सबो डहान हनुमान जयंती गाना बजा। वो दिन गे रहेंव ना बॉटनिकल गार्डन, ओकर ले छोटे फेर ए हा एपीजे अब्दुल कलाम के गार्डन। अहू करे संगवारी, ये दे झूले के, बैठ के झूले के, बैठे वाले। ये दे संगवारी, मस्त। ये दे संगवारी हो, यहाँ रात के भी आ सकते हो। ये दे मस्त लाइट वाइट जलत हे, लगे हे दे, जलत नहीं अभी लगे हे फिर। अउ फूल वूल भी हे बगीचा सके एकदम मस्त। ये दे संगवारी हो, यहाँ पानी वानी भी डलथे, ये दे पाइप वाइप लमाए हे, पानी वानी भी चालू करथे फूल वूल में डाले बर संगवारी हो। अउ शायद ना यहाँ पानी भी भरत हे का, देख ना गड्ढा ये दे, ये दे देखो संगवारी हो। संगवारी हो, तुमन कमेंट करो कि तुमन ला एके झन घूमे में मजा आथे कि बड़ झन रहिथो तब घूमे में मजा आथे, या फिर कम से कम दो तीन झन रहिथो तब घूमे में मजा आथे। जा तो मैं दूसरा डहान अउ देखथों का हे ते झूलना हो, घूमने लायक, देखने लायक ते। संगवारी हो, ये दे आगे हूँ मैं बहुत दूरिया गार्डन में, बहुत बड़े संगवारी हो गार्डन। घूमे बर यहाँ के गार्डन में। ये दे संगवारी हो, फूल उल भी हेबे, देख सकथो आप मन। अउ पाइप वाइप भी लमे हे ते, जेमे पानी वानी डलाथे संगवारी हो। सबो डहान इकर ये दे एपीजे अब्दुल कलाम जी के ये दे मूर्ति हेबे, पीछे में देख सकथो आप मन संगवारी हो। अउ एपीजे अब्दुल कलाम जी के नाम से ही हेबे ये गार्डन ह संगवारी हो। देख सकत हो आप मन ह, ये दे मस्त संगवारी हो। ये दे बढ़त हों मैं आगू डहान भालू अउ भैंसा देखे बर। ओए भालू चिटोपुट नहीं करत फेर संगवारी हो। संगवारी हो, यहाँ कुछु नहीं दिखत हे, ये दे। वो दिखत हे भैंसा हरे, वो दे। वो दे संगवारी हो, बहुत बड़ हो गे, खतम। कहाँ जाबो संगवारी हो, देखथन आगे डहान अउ का हे ते। ये दे सब डहान बैठे बैठे के दे हे, ये दे पेड़ पौधा हे। अउ ये दे एपीजे अब्दुल कलाम जी हे, जे भारत के 11वें राष्ट्रपति रिहिस संगवारी हो। ये दे देख सकथो, बहुत बड़े मूर्ति हे। कम से कम वही 10-12 फीट, नहीं, 10-12 फीट, हाँ, वही 15 फीट होही, 12, 15, 14 फीट संगवारी हो ये दे। यहाँ नाश्ता वास्ता भी मिलथे का संगवारी हो? देखथन, पता करथन कि नाश्ता मिलथे कि नहीं मिलथे। ये संगवारी हो, संगवारी हो, ये हरे हमर जय जवान जय किसान, जे हमर देश के रक्षा हमेशा बॉर्डर में रही करथे संगवारी हो। ये दे हमर आर्मी मैन अउ किसान, जे अन्न उपजाथे हमर मन बर। देख सकथो, ये सामने एक ठन नजारा हे संगवारी हो, एपीजे अब्दुल कलाम गार्डन के। देख सकथो सबो डहान ये दे, ये गाड़ी हरे संगवारी हो, यहाँ बैठ के भी घूम सकथो। ये दे, एकदम ट्रेन असन हेबे। पीछे के अच्छा लगा संगवारी हो, पीछे के नजारा जो पीछे में सामने में हेबे ना, आगू में, वो वाले संगवारी हो। मोला तो लगथे सुबह के ना ज्यादा भीड़ रहत होही, आत होही ते, वैसे तो आए नहीं कोई भी। संगवारी हो, एपीजे अब्दुल कलाम जी राष्ट्रपति तो हरे, लेकिन एक मिसाइल मैन भी हरे संगवारी हो। ये दे अब्दुल कलाम जी के मूर्ति बने। संगवारी हो, ये दे मैं घूम डरे हूँ एपीजे अब्दुल कलाम गार्डन में। अब मैं निकलत हूँ संगवारी हो, जात हूँ ये दे धीरे धीरे आगे डहान जाके देखथन अउ का हे ते। फिर यहाँ से ऐसे सीधा घूम के जाबो संगवारी हो। पीछे तरफ से, आगे तरफ से निकलबो संगवारी हो। काबर कि उही डहान ले आन, तो उही डहान निकलबो, पीछे ले कहाँ निकलबो, जब आगे में गाड़ी खड़े करेन ते। संगवारी हो, यहाँ टिकट ना 40 रुपये हेबे संगवारी हो, पार्किंग के 20 रुपया, अउ ना अंदर आबे नी, गार्डन के अंदर घूमबे ओकर 20 रुपया। ये दे जात हों मैं ह। संगवारी हो, बेटी को देखो चीता, पूरा पथरा खड़े हे। मैं दिखाऊं संगवारी, ये दे, ये दे संगवारी हो, चीता। डहान देखत खाए बर ये दे, ये दे, मार दो संगवारी हो चीता ला। संगवारी हो, ये दे अउ डहान फूल उल हेबे दे, जेमे पानी वानी भी आथे, पाइप वाइप ला में संगवारी हो। ये दे जात हों अब मैं ह ए डहान ले सीधा घूम के घर। नहीं, घर नहीं जाऊँ संगवारी हो, वहाँ पर जाऊँ जहाँ काम करते। ये दे संगवारी हो, संगवारी हो, ये दे मैं आगे हों एपीजे अब्दुल कलाम गार्डन ले घूम के। ये दे संगवारी हो, त ये वीडियो देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। अगर देखत हो ते, ये दे संगवारी, अउ आज की वीडियो में बस इतना ही संगवारी हो। मिलथन अउ दूसरा वीडियो में। अगर आप हमर वीडियो देखत हो त लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करो संगवारी हो। मिलथन अउ दूसरा वीडियो में, एक नया वीडियो में संगवारी हो। ये दे जात हों मैं ह, ये दे हमर गाड़ी में। मिलथन अउ दूसरा वीडियो में।